अच्छा, जनाब हुंदा नांऽ? मेरा नांऽ रमेश सिंह जी। अच्छा, कुत्थूं दे रौह्ने आह्ले? में इत्थै गब्बर दा रौह्ने आह्ला। अच्छा, इत्थूं दे रौह्ने आह्ले ओ। ठीक, होर सनाओ जी, अज्जकल दा केह् चला दा दौर? अज्जकल जी असें बिजली दी खास करियै बहुत परेशानी ऐ जी। अच्छा, अच्छा, केह् परेशानी ऐ बिजली दी? परेशानी एह् जी, औंदी ऐ बड़ी घट्ट। अच्छा। जी। एह् कदूं दी बंद ऐ जी? एह् कोई कल दी बंद ऐ जी। ठीक। एह् बारिश बूरिश बी लग्गी दी ऐ जनाब? हां जी, बारिश बी ऐ, निक्की निक्की लग्गी दी। ठीक। बारिश दे पैह्ले दी गेई दी जां बारिश दे बिच गेई बिजली? नेईं, बारिश दे बिच गेई जी। अच्छा, ओह्दे बाद नेईं आई? ओह्दे बाद नेईं आई जी। ठीक। अच्छा। होर कोई बिजली दा, मतलब कि थुआढ़े औंदी ऐ, घट्ट औंदी ऐ, नी? बड़ी घट्ट औंदी ऐ साढ़े। ठीक, ठीक। किन्ने दिन तक औंदी तकरीबन? म्हीने दी कोई 10 दिन औंदी। अच्छा, 10 दिन गै औंदी। जी। कराया शराया है जी, लग्गे दा थुआढ़ा? हां जी, कराया है, सारें दा चला दा। अच्छा, कराया लैंदे, म्हीने दा लैंदे जां कोई 10 दिनें दा गै? नेईं जी, कराया पूरा म्हीने लेई लैंदे भरियै। ठीक। बिजली बरखा बिच गै कटौती होई अज्ज गै जां पैह्ले बी नेईं औंदी घट्ट? नेईं, पैह्ले बी बड़ी घट्ट औंदी, कदें कोई 1 घैंटा ध्याड़ियै चलनी, तां रातीं अद्धी रात तक बंद रौह्नी, तां दूए दिन औनी, दूए दिन 2 घैंटे चले तां त्रिये दिन बड़ी घट्ट औनी। ठीक। अच्छा, कल दी बिजली बंद ऐ इस बेल्ले तोड़ी, ते तुसें कोई फोन फान उप्पर तक? फोन कीता जी, कोई जेई साहब गी फोन कीता असें। अच्छा। ओह् आखदे जी फाल्ट देआ दी लेन, और ओह्दी बजह कन्नै जेह्ड़े एह्दा बिजली नेईं आवा दी सारे। ठीक। अच्छा, बिजली केह् आखदे जेई साहब के बिजली दा फाल्ट आवा दा? बिजली दा फाल्ट आवा दा जी, केह् पता हून बड़ जेहा आदमी आ, केह् पता एह्दे कन्नै बारिश दी बजह कन्नै कोई तार गलदी होए जां गिल्ली होंदी, ओह्दी बजह कन्नै बिजली निं ला दे जां। ठीक। अच्छा, रमेश सिंह जी, तुस सनाओ जी, तुसें खाली बिजली दी गै प्राब्लम ऐ जां होर बी केईं बड़ियां समस्यां हैन? होर बी हैन जी साढ़े। अच्छा, रमेश सिंह जी, कोई होर जी, एह् बिजली दे अलावा होर बी कोई समस्या? हां जी, साढ़ी एह् रोड दी समस्या ही खास करियै। अच्छा, केह्ड़े रोड दी जी? रोड ऐ जेह्ड़ा गब्बर टू सुज्जन धार जेह्ड़ा एह्दा, एह् कोई 8 किलोमीटर दा जेह्ड़ा एह्दा बकवा ऐ। अच्छा। एह् जेह्ड़ा, एह्दे उप्पर कुसै साढ़ी गौर निं कीती। एह् 2001 दे बाद इत्थै कुसै निं देखेआ। अच्छा। ना नंदा साहब ने देखेआ, ना बलदेव शर्मा ने देखेआ। अच्छा। ते हून असें जेह्ड़ी एह्दा, अस सोचदे कि जतिंदर सिंह साहब होर कोई साढ़ी अवाज उं'दे कोल पुज्जे, अच्छा। ओह् साढ़े गरीबें पासै देखन कि जेह्ड़ा बंदा इत्थुआं चुक्कियै लेना, अगर रोड होऐ असेंगी, कोई बमार होई जा बंदा, तां इत्थुआं चुक्कियै लेना जेह्ड़ा असेंगी 8 किलोमीटर तक, बंदे चार पंज जां 10 बंदे चाहिदे चुक्कियै लेना कि, और रस्ते गै जेह्ड़ा बंदा मुक्की जंदा। ऐसे बहुत सारे हादसे होए। अच्छा। और एह्दी बहुत जेह्ड़ी असेंगी परेशानी रोड दी। ठीक, ठीक। एह्दे उप्पर अगर बड़ी गौर करे गौरमेंट, आखदे कि मोदी साहब बड़े कम्म करा दे, साढ़े पासै कोई गरीबें दे पासै दा कोई निं देखा दे। अच्छा। एह् बी गल्ल डाक्टर जतिंदर सिंह होरें कोल बी पुज्जी दी ऐ, अच्छा। लेकिन उ'नें बी इस बेल्लै तक कोई मसला हल निं कीता जी साढ़ा। अच्छा, रोड दे बारे दी गल्ल। जी। ठीक। और रोड दे अलावा कुछ होर बी परेशानी ऐ साढ़ी। अच्छा। एह् बी कोई 10-15 साल होई गे, साढ़ी इक लिफ्ट स्कीम आई थी, एह् जेह्ड़ी अंजी नाले टू पांगन देवता। अच्छा, अंजी नाला टू पांगन देवता। पांगन देवता जी, ओह्दे बिच फगोड़ी जां होर बी केईं सारे लाके न जेह्ड़े पानी दी परेशानी बिच, और अगर ओह् स्कीम लगी जाए उत्थै, ठीक। पानी पुज्जी जाए, तां ओह्दे कन्नै काफी सारे जेह्ड़े लाके पानियै लोकें गी, असेंगी केइयें अद्धें लोकें गी पानी बी निं थ्होआ दा, ओह्दी, अच्छा। पानियै दी समस्या थोह्ड़ी घटदी। अच्छा। और जेह्ड़ा एह् अगर पानी होर साल समां निं लाया जाग तां उत्थै रेही जाने, की के में केईं दिक्खे के एह् जेह्ड़े हाउट बने दे, ओह् बी फटना बी शुरू होई गेदे। अच्छा। होर साल्लें द'ऊं बाद ओह् उं'दे पानी खड़ोने दी गुंजाइश बी निं रौह्नी। कोई गौरमेंट उस पासै बी निं दिक्खा दी। और साढ़े रोड आह्ली बड़ी समस्या ऐ जी। अच्छा, बड्डी समस्या थुआढ़ी रोड दी ऐ। रोड दी। ते कन्नै कन्नै अपने लिफ्ट स्कीम जी, ते बिजली बिजली दी। अच्छा, ठीक। रोड, बिजली ते पानी दे कन्नै कन्नै कोई होर समस्या? होर एह् जी साढ़ी, आखदे अस सुनदे लोकें कोला गलांदे कि साढ़ी तसील भमाग ऐ जी। अच्छा, तसील भमाग। लेकिन एह् अजें तोड़ी ओह् रियासी गे, असें इत्थुआं खर्चा करियै रियासी जाना पौंदा, 2-3 दिन उत्थै त्रुट्टी जंदे साढ़े। हां। ओह्दे कन्नै असें गरीब लोकें 200 जां 300 रपेआ अस ध्याड़ी सारी कमांदे। अच्छा। और ओह्दे कन्नै असें जेह्ड़ा तां बड़े मुश्कला कन्नै केईं साढ़े मसले हल नेईं होंदे। और एह् कि गौरमेंट जेह्ड़ी ऐ साढ़ी तसील दे बारे च मसला हल करदी तां असेंगी थोह्ड़ा नजदीक होई जंदा, गरीब लोकें गी समस्या हल होई जंदी। ठीक, ठीक, ठीक। ते केह् थुआढ़ी तसील भमाल दे नांऽ उप्पर रियासी चला दी ऐ, जी, नी? जी, जी। ठीक। तां बड़ियां गै समस्यां न जी, जी। साढ़े इस एरिया दी, है नी? बड़ियां समस्यां न जी, साढ़े बारे ना कुसै, एमएलए बड़े घट्ट दिक्खेआ, अच्छा। ना कुसै होर ने साढ़ी सुनी। डीसी साहब होरें बी केई बारी लिफ्ट दे बारे गल्ल कीती, उ'नें बी कोई निं दिक्खेआ। तुसें तसील दे बारे कोई रियासी डीसी साहब दे जां अपने तसीलदार साहब कोल गे? हां जी, डीसी साहब कोल कोई दौड़दे मेरे समझे कोई 2-3 साल होई गे जी। अच्छा। ओह् बी आखदे जी, अज्ज निं कल, कल निं परसों, ओह् बी इ'यां गै टाल फगोड़े करदे जी, कोई मसला हल नेईं कीता। ठीक, ठीक, ठीक। तां बड़ी बड्डी समस्या आई थुआढ़ी तसील दी ते रोड दी, बिजली दी, पानी दी। दिक्खेआ जी, इस एरिया दे अंडर जेह्ड़े डेवलपमेंट दे हैन, तां बड़ा ज्यादा परेशानी आह्लियां क्हानियां गै दिक्खियां न। एह् अपने रमेश सिंह होर, जि'नें गब्बर दा पूरा ब्यौरा दित्ता ऐ असेंगी कि काफी ज्यादा मुश्कल बिच न एह् लोक। 2-2, 3-3 दिन तक बिजली निं औंदी ऐ इं'दे। और दिक्खो जी, इ'नें पानी दे बारे च गल्ल कीती, जेह्ड़ी लिफ्ट स्कीम जेह्ड़ी 10 कोला लेइयै 15 साल दे बिच पैह्ले दी, जेह्ड़ी इक अंजी नाला लेइयै ते पांगन देवता तक स्टार्ट कीती थी गौरमेंट ने, ओह् तकरीबन 2006-7 दी गल्ल होनी ऐ। अज्ज 2018-19 चल रहा, 2018-19 तक अजें तोड़ी ओह् कंप्लीट नेईं ऐ और उसदे उप्पर स्टे लाया गेआ। जे स्टे लाया दा ऐ कि एह् जेह्ड़ा अजें तोड़ी इक नेईं कुसै अपने मिनिस्टर ने इसदे उप्पर बी ध्यान निं दित्ता ऐ, कोई एमएलए ने निं दित्ता ध्यान। ते इ'नें गरीब लोकें दी एह् समस्या। कन्नै कन्नै रोड दी इ'नें गल्ल कीती ऐ कि एह् रोड इत्थै तक, गब्बर तक, जेह्ड़ा उधमपुरा दे गब्बर तक पुज्जी दा ऐ और 8 किलोमीटर दा फासला जेह्ड़ा रियासी साइड दा सूजनधार तक पुज्जी दा ऐ। एह् तकरीबन दो डिस्ट्रिक्ट गी जोड़ने आह्ला इक रोड, जेह्ड़ा तकरीबन 15 सालें दा अजें तक इसदा कोई हल निं होआ ऐ। केईं बारी इ'नें लोकें जम्मू, रियासी, मिनिस्टरें कोल, डिपार्टमेंट कोल। हाली सर, थुआढ़ी गल्ल बिच रोका दे अस के मुफ्ती महबूबा साहब तक बी एह् गल्ल पुज्जी दी। अच्छा। चीफ मिनिस्टर होई गे, इन्ना सारा के साढ़ा लौह्का जेहा ऐ रोड, एह्दा मसला हल निं कीता। ठीक, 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 ठीक। तो दिक्खेओ जी, अज्ज दे दौर दी गल्ल कीती ऐ कि पूरे हिंदुस्तान दे बिच रोडें दे सर्वे दे कम्म चला दे न और साढ़ा इक निक्का जेहा टोटा जेह्ड़ा एह् 8 किलोमीटरें दा ऐ, एह् अजें तो दिक्खो जी, इस रोड दी गल्ल गै कीती गेई जेह्ड़ी गब्बर कोला लेइयै ते सुजनधार दे बिच 8 किलोमीटर दा फासला रेहा ऐ। एह्दे उप्पर लोक गलांदे न कि पूरे हिंदुस्तान दे बिच, पूरे हिंदुस्तान दे बिच कम्म चला दा ऐ रोडें दा, ते इक निक्का जेहा टोटा एह्दे उप्पर निं कुसै गौर कीता ऐ। निक्का जेहा टोटा जेह्दे उप्पर कुसै ने अज्ज तक गौर निं कीता ऐ। ते कि इ'नें लोकें जेह्ड़े मौंगरी कोलों लेइयै ते रियासी तोड़ी इ'नें लोकें दियां आपसी बिच्चें रिश्तेदारियां न, इ'नें जाने बिच, औने जाने बिच बड़ा आसान होना था अगर इन्ना हारा टोटा होई जंदा हा कंप्लीट दा, जेह्ड़ा तकरीबन 15 सालें दा ऐ, अजें तोड़ी जुड़ेआ निं ऐ। एह्दे उप्पर असें गल्ल जतिंदर सिंह साहब कन्नै बी कीती थी, अपने डीसी साहब कन्नै बी, केईं बारी डेपुटेशन एह्दे उप्पर लेते न। बाकी अज्ज ते कल गै होंदा रेहा अजें तोड़ी। असें नंदा साहब कन्नै बी बड़े बारी गल्ल कीती ऐ, उ'नें बी इ'यै गल्ल कीती ऐ अज्ज तोड़ी साढ़े कन्नै कि अज्ज निं कल होई जाना, कल निं कल होई जाना। होंदे दिंदे उ'नें बी 4-3 साल कड्ढी ओड़े न। ते हून दफारी इक बारी फिर इलैक्शन दे अनाउंस उप्पर फिर इक बारी औने आह्ले दिन न, ते अस फिर बी इ'यै गल्ल अपनी आवाज़ उप्पर तक पजाना चाह्न्ने आं कि असें साढ़ी कांस्टीट्यूंसी दे एह् मेन रोड ऐ सारें कोला बड्डा, जेह्ड़ा साढ़े उधमपुर डिस्ट्रिक्ट गी रियासी डिस्ट्रिक्ट कन्नै जोड़ने आह्ला रोड ऐ। और असें बड़ी परेशानी इस रोड दी, इस बिजली दी, जेह्ड़ी तां खासकर इ'नें रमेश होरें गल्ल सनाई ऐ कि बिजली दी बी काफी परेशानी ऐ इस एरिया दी। ते एह्दे बारे च कोई जेह्ड़ा एह् जेह्ड़ा असें अपना इक यूट्यूब दा चैनल बनाया ऐ जिसदा नांऽ ऐ एह् वॉइस ऑफ भमाग तसील। तसील भमाग दे नांऽ उप्पर चैनल तां रक्खेआ असें, पर अजें तोड़ी तसील जेह्ड़ी साढ़ी भमाग नेईं ऐ। ते अस डीसी साहब, बाकी जतिंदर साहब तक गुजारिश करने आं कि एह् असेंगी तसील दा बी हल तौला जेहा सनाया जाए, जिसदे कन्नै असेंगी बड़ी जेही साढ़े गरीब लोकें गी परेशानी ऐ कि जिसदे जेबै बिच 200 जां 300 रपेआ होंदा ऐ और ओह् 200 जां 400 रपेआ दुहार करियै रियासी पुज्जने दी कोशश करियै और बापस अपना केईं बारी कम्म होंदे नेईं बी हल होंदे न, तां 2-2, 3-3 दिन उत्थै रौह्ने दी बड़ी परेशानी रौंह्दी ऐ। ते असें गरीबें गी इसदे उप्पर बड़ा गै परेशानी ऐ। जै हिंद, जै भारत।